जोहार झारखंड, this is Rajesh Kunwar साहब। और हम लोगों ने खोरठा का सीजीएल का सीरीज़ शुरू किया था, उसमें से एक कविता हम आप लोग को बताए थे। श्री निवास पानोरी जी द्वारा रचित एक कविता संग्रह है जकर नाम लगे आँखि के गीत। ओकरे से एगो कविता हम तोहनी के बतवल लियौ, नाच बंदर नाच रे। बहुत ही मजा लागलै। और तोहनी जितना एटा देखलक और सब्सक्राइब करलक चैनलवा सेटा खातिर तोहनी के बहुत बहुत धन्यवाद। आज हम जैसे तोहनी कहलियो कि हम तोहनी पूरा मटेरियल दिए के प्रयास करबो, और आज ओकरे से संबंधित कंटिन्यू करके दोसर वीडियो बनवल है वह किताबे के, और हमनी ओकरा आज समझबै और ऐसने रोज एको गो वीडियो हमनी बनेबै और ओकरा बुझे के कोशिश करबै। हमरा उम्मीद है कि तोहनी जरूर इटा बुझबक और समझबक। आज आँखि गीत के पहला कविताटा हमनी पढ़बै। ऐसे हम तोहनी के बता दियो कि जे SSC सिलेबसवा जितना छोट कर लो ओकर में से ई किताबवा में पहले 72 गो रहल कविता, सेटा सभे पढ़े के रहल, लेकिन अब मात्र 4 गो पढ़े के हो। और कविता गिला जे है सेटा देख हम तोहनी के बतबै हो। देख वहाँ स्क्रीनवा में फोटो खींचलियो और हम बनवलियो, PDF ओकर में है। आज हमार टिक लागल हो सही खाली पढ़े को। आज हमार गीतक देशे, ओकर बाद से 2 नंबर में सीधे चल जाए को पढ़े को 10 नंबर के हटा करिया काजरे के घार से। ओकर बाद से सीधे 22 नंबर रखिया भाई मुहेक पानी। ओकर बाद से सीधे चल जो 33 नंबर खोरठा हाय खोरठा। ओकर बाद से सीधे 51 नंबर नाच बंदर नाच रे। तो इटा हम तोहनी के नाच बंदर नाचटा बतवल लियो, और आज हम तोहनी के बतेबो आज हमर गीतक देशे, ओकरा समझे कोशिश करा। अगला पेजवा में चल रही इटा मूल कविताटा लागे जेटा लिखल हतन ओकर किताबा से हम फोटो खींचली। आज हमर गीतक देशे, आज हमर गीतक देशे कविताटा के नाम लाए। और ई कविताटा बहुत ही सुंदर कविता है, छायावाद के झलक एकर में देखल जाए। और पढ़भी तो पता लगतो कि कविता कहल है और कते जे है सारगर्भित बात एकर में है। अभी हमनी पढ़बे एकरा समझे के प्रयास करबे। हालांकि एकर में 2 गो बात तो हमनी याद रखे, 2-3 गो, कि एकर में जे है छायावाद के कहता झलक मिले है। दूसरा नंबर की जे है एक प्राण प्रिया है जकरा प्रेमी के है, वो जो है उदास है अपन प्रेमी से मिले है। तो की है बसंत ऋतु और कहते हैं पतझड़ ऋतु के बारे में बतवल है, कि पतझड़ ऋतु बीतल बाद बसंत ऋतु आओ है, और काफ़ी वियोग के बाद एक प्रेमी अपन प्रेमी से मिले है। और एकर में आरो बात इटा भी है कि कवि इटा खातिर खुश हथिन कि ओकर जस चारों तरफ फैलल है, ओकर भाषा के फैलल है और पाठक के भी फैलल है। जे खोरठा पढ़े ओकरो आजकल इज्जत मिले लागल है। तखन कविता में खुश भई के ई कविताटा लिखल है। हम एकरा पढ़े तोहनी सुनभक तनी। आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, डारी डारी पाते पाते अटकल अली कुल। इटा जे है 4 लाइनटा में हमनी पहले समझे। आज मने आज, हमर मने हमारे, गीतक मने गीत के, देश में मने देशे, मने देशे मतलब देश में। आज हमारे गीत के देश में मतलब आज हमारे खोरठा जगत में, या तो are कोनो रकम मीनिंग लगबे पारे। चूँकि कविता लगे तो सब अपन अपन से लगबो हथिन मीनिंग, हमरो जितना समझ में आवे ओकर हिसाब से लगे। लेकिन मूल बात इटा लगे कि कविताटा में कवि कहल की हथिन सेटा देखे के, और क्वेश्चनवा के रकम टिक मारबो सेटा देखे के। तो पहला इसमें आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, डारी डारी पाते पाते, डारी डारी पाते पाते। आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, डारी डारी पाते पाते लटकल अली कुल। तो एकर में कुछ शब्द आज मने आज, हमर मने हमर हमारे, गीतक मने गीत के, देश से देशे मने देश में, फूटल फूटल मने खिलल है ना, जेटा खिल जाए फूलवा, सुधे फूल केवल, सुधे मने छुछे एकदम केवल खाली फूल खिलल है, डारी डारी पाते पाते, डारी डारी मने गाछ के डारी डारी में पाते पाते मने चारों बाटे। एकर लाक्षणिक मीनिंग इटा है कि चारों बाटे लटकल अलीकुल। अलीकुल मने उतरे भंवरा मधुमक्खी टाइप में है ना, जे फूले फूले जाके बैठे। और मने 40 दिन भले एकर जाने रहे, लेकिन ई 40 गो गाछ में बैठ के जाके अपन मने अथी करे है और ओकर से मधुगुर निकाले है सेटा लाए। कहते संघन मंजरल, अगला स्टैंड में कहे संघन मंजरल आमक गाछ है। संघन मने घना एकदम मने पूरा मने डेंस जकरा अंग्रेजीमे कहऽ हथिन, मञ्जरल मने खिलल है आमक गाछे, मने आमके पेड़मे, गाछे मने पेड़। करे छाहुर दान, करे छाहुर, छाहुर मने छाया, करे मने करता है, छाया दान करता है, मने ओकर छायाटा जखन अथी मञ्जरटा जखन बहुत जादा मने कहते मञ्जर जाइ है तखन जे है बहुत जादा छाया भऽ जाइ गाछबाके नीचू। कोकिल कुहू कुहू डाके, आ कोकिल मने कोकिलटा এটা एक पक्षीके नाम ले, कुहू कुहू करके डाकऽ है, ओ पुकारऽ है। ऋतुराजक आह्वान, ऋतुराज मतलब आह्वान मने पुकारऽ हथिन ओकरा। ऋतुराज कहल जाइ है बसन्तके, जेटा हम नहि जानै ही, जेटा कि ऑटमके बादे आबैत रहै आर पतझड़के बादे बसन्त आबै है। पुरना चीज गिला झड़ि जाइ है, गाछे पाते नया नया मने पत्ता फूल निकलै है, दुनिया दुल्हन रकम सजि जाइ है, सेटाके बारे कवि बतबो हथिन। आगू हमनी देखै ही आगू की कहऽ हथिन। तऽ ई पारे अशोक गाछ, बैकग्राउंड बनबल हथिन कि ई पारे अशोक गाछ ऊ पारे बाकुल। तो ई पार आर ऊ पार बीचे कोनो हतै, हमरा बुझा है नदी तदी बाँध ताँध कोनो तो हतै, सेटाके बारे बतबल। ई पारे मने ई धारी कहऽ है अशोक गाछ है, आर ऊ पारे मने ऊ साड़ी की है, ऊ साड़ी कहऽ है ई पारे अशोक गाछ है और ऊ पारे कहे बाकुल। बाकुल मने होते बबूल के पेड़, बहुत जाने बौका तोका भी कहथुन, जे बौकवा जेटा हमनी कहै सेटा। कहता है लोके लेके फूलक गंध हवा, मने हवा में एकदम चारो बाटे की कहे जे चारो बाटे मने अथी है, मने हवा में लेके फूले गंध हवा छूटे दूर देशे, छूटे दूर चारो बाटे पूरा देश विदेश में फैले लागल है ने। प्राण प्रिया बैसल जहाँ, प्राण प्रिया मतलब प्रेमी, जकर से जे प्यार करे है ओकरा प्रेमी कहल जाइ है, अंग्रेजी में हमने एकरा बिलोवेड कहैत रही। की कहि रहल है, कहि रहल है लेके लेके फूलक गंध हवा छूटे दूर देशे, प्राण प्रिया बैसल जहाँ शुष्क मलान बेसे। शुष्क मलान, शुष्क मने सूखा, मलान मने उदास, बेसे मने रूप में, मने एकदम उदास होके प्राण प्रिया बैठल है। जब प्रेमी अलग भऽ जाथिन, चाहे ओकर कहता प्रेमी काम करल गेल हथिन या कहीं बाहर बाहर गेल हथिन, तऽ की रकम ओकर यादमे जखन आबै तखन ओ बैठ जाइ है उदास भइके, सेटा बतबो हथिन। आँखिक मधुर दर्शन प्यास, मने आँखिमे एगो मधुर स्वीट मिलनके प्यास है ओकर जागल है, जे पति से हम मिलबै, अपन प्रेमी से मिलबै, अपन यार प्यार से मिलबै। लोरे डूबल कुल, कांदऽ ही बेचारी, आँखि से ढर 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 लोर चुओ है, काहेकि जेटा अलग भऽ गेल हथिन दुइयो जे बिछड़ गेल हथिन, सेटा खातिर जे उदासटा देखबल है कवितामे यहाँ करा। आज हमर गीतक देशे, फिर कविटे कहै लास्ट में लनिया रिपीट करे जेटा टाइटल लाइन लगे, आज हमर गीतक देशे, आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, कि आज एकदम केवल फूल फूटल है। कहे के मतलब है कि ओकर बहुत प्रकार से ख्याति मिलल है, प्रेमी मिलते अपन, कहता है फूल खिलल है, बसंत ऋतु आयल है, कोयल कुहको है, आम गाछे मंजर देल है, आर कहते है कि केवल फूल फूटल, और भौरा जो है डारी डारी पाते पाते लटकल है। तो ई कविताटा बहुत छोटो जरूर है, लेकिन बहुत बड़ो बात कविता कहलथिन। एक बार हम फिर पढ़े एटा, आज हमर गीतक देश, आज हमारे गीत के देश में फूटल सुधे फूल, केवल फूले फूटल है, डारी डारी पाते पाते लटकल अलिकुल, चारू बाटे डारी डारी पाते पाते मतलब चारू बाटे अटकल हथिन अलिकुल, भौरा लटकल हथिन। संघन मंजन, संघन मंजरल आमक गाछ है, संघन मने एकदम गहरा डेंस, एकदम चारू बाटे गछवा में एकदम पूरा एकदम लबलबाइक धरल है। कहते मंजरल आमक गाछ है, करे छाहुर दान, ओकर में छाया भी ज़्यादा है। कोयल कोकिल कहूँ कोकिल कुहू कुहू डाके ऋतु राजा गहवान, मने कोयल जे कुहक रहल है, हमने ऋतुराज के आगाज हो गए। और हमनी टा जाने है कि आम गाछे मंजर दे है तो ओकर बाद से मने सरस्वती पूजा के बाद से बसंत ऋतु के आगाज मानल जाए, सब चीज़ सुंदर देखाए लगे है, गाछ पात दुनियादारी आदमी सब चमके लगे हथिन, है ना। होटा कह है ई पारे अशोक गाछ, इधर अशोक गाछ है, ऊ पारे बाकुल। बैकग्राउंड बतवल हथिन, बीचे कोनो है, लेकिन इटा नहीं कहल हथिन कि नदी है कि नाला है कि तालाब है, लेकिन कहथिन कि ई पारे अशोक गाछ, ऊ पारे बाकुल, लेके फूले के गंध हवा, हवा में एकदम फूल के गंध समाय गेल है, एकदम लोग मंद भऽ गेल हथिन, मस्त भऽ गेल हथिन, घूरऽ हथिन। छूटे दूर देशे प्राण प्रिया बैसल, बैसल जहाँ जहाँ प्राण प्रिया बैसल है हुआँ तक पहुँचाइ दे है। ई हवामे जेटा एकदम स्वीट हवाटामे जेटा घुलि गेल है, मिल गेल है, एसिमिलेट भए गेल है, ओ मधुर सुगन्धटा गन्धटा सेटा कहि रहल है कि प्राण प्रिया बैसल जहाँ शुष्क मलान बेसे, प्राण प्रिया उदासे बैठल है हुआँ तक ले जाके ओकरा बतबो है कि आब तोर मिलनके घड़ी आबे वाला हो। आँखि मधुर दर्शन पियास, आँखि मने आँखिमे मधुर दर्शन पियास है ओकर कि हम मिलबे अपन प्रेमी से। लेके डूबल कुल लोरे डूबल ओ सॉरी लोरे डूबल कुल, आँखिसँ एकदम लोर ढराइ गेल रहै, पूरा शरीर नाक मुँह सब एकदम लोर से लटपटाइ गेल है, सेटा कहि रहल है। आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, आर कहै कवि खुशी होइके अंतमे कहै कि आज हमर देशे, आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल, केवल फूल ही फूटा है। और मने कवि खुश है कि खोरठा जगत में, खोरठा के इस दुनिया में, खोरठा के मने देश में, ई राज्य में, ई देश में, देश विदेश में खोरठा के आज मान बढ़ल जा है, सेटा कवि बता रहल हथिन। कवि बहुत खुश हथिन कि मने कवि सब पाठक सब जेटा अपन प्राण प्रिया एकरा मानलथिन, आज एकरा लोग अपना रहल हथिन, तो बहुत खुश है कि आइ गेलै एकर बसंत ऋतु आर फेर से एकर जे है महक आर चमक चारू बाट फैलल जा रहल है। आज के स्थिति में तो ई कविता टा पढ़ के हमनी के बुझाए कि कविटे उस समय एहसास कर रहलथिन कि मने कविता टा के खोरठा के कविता के मने वैल्यू बढ़ल जा है बाजार में। आर आज झारखंड सरकार अपन पाठ्यक्रम में आर परीक्षा में जे ई सब्जेक्ट राखल हथिन सेटा से ईटा स्पष्ट भए जा है कि कविता के सपना टा पूरा होवल जा रहल है। आगू हम देखै कहै है खोरठा में आँखि के गीत लागे पूरा कविता संग्रह टा के लिखल हथिन। कुछ यहाँ हम लिखल ही शब्द टा सेटा देखबक तनी। आँखि के गीत निवास श्रीनिवास पानवरी जी लिखल हथिन। जन्मल हथिन ये 25 दिसंबर 1920 के, बी मने बॉर्न, और 7 अक्टूबर 1986 के मर गेल हथिन, मने डेथ, डी मने डेथ। श्रीनिवास पानवरी जी के निम्नलिखित उपाधि से नवाजा गया, कुछ कुछ एकरा उपाधि दिल हथिन। कहते कोई एकरा भीष्म पितामह दसुंदी राजे कहल हथिन, वाल्मीकि एक जने कहल हथिन, एक जने टैगोर कहल हथिन, मतलब एक ई रकम उपाधि एकरा देल गेल है। तो भीष्म पितामह ककरा कहल जाए खोरठा के, तो श्रीनिवास पानूरी के। वाल्मीकि ककरा कहल जाए, तो एकरे। टैगोर ककरा कहल जाए, तो इनकर कहल जाए। आगू है आज हमर गीतक देशे शीर्षक लगे इटा याद राखो। पूछतो कि आज हमर गीतक देशे कविता क्या लिखल है, तो श्रीनिवास पानूरी लिखल है। टाइटल लगे इटा जकर माने हुए आज हमारे गीतों के देश में। कठिन शब्द कुछ कुछ है जेटा हमरा बुझेले कि नहीं तोहनी जाने के चाही, ताहि खातिर हम लिख देले हो ई शब्द तनी देखक। सुधे मने केवल, ओनली जकरा कहथिन अंग्रेजी में। अलिकुल मने भौरा या मधुमक्खी। संघन मतलब हुए गहरा डेंस। गाछ मने पेड़ ट्री। छाहर मतलब छाया शेडो। कहते पारे, पारे मने साइडी, उ साड़ी ई साड़ी जेटा हमनी के सेटा। बाकुल मने बगुला बोक या तो फिर बबुल के गाछ। कहते कि ओकर बाद से कह रहल है मलान, मलान मने उदास सेड। बेसे मने रूप में। लोरे मने आंसू टीयर्स। कुल मने एकदम इंटायर पूरा एकदम मुँह कान शरीर धोवाई गेलै ओकर आंसू से। कहते फूटल मने ब्लोजम खिला है। और ई गीतक नोट करके लिखल ई गीते वियोग श्रृंगार के भाव है। वियोग मने बिछड़ापन जेटा है सेटा, अब मिलन भी है, दियो के आस देखल गेल, लेकिन वियोग विशेष करके राखल गेल। आगू हमने देखै एगो किताब से आर इटा हम खिंचले, इटा देखक की रकम लिखल है। सरलार्थ टा इटा पढ़बे हमनी। कवि मने गीते सुधे फूटल फूल है, कह कवि सरलार्थ मने सरल है। कवि मने गीते सुधे, सुधे मने सिर्फ फूल फूटल है। डायर डायर में पात पात में भौरा लटकल हत, लटकल हथिन भौरा सब डारी डारी पाते पाते। और गहराई अमेक गाछे मंजरल है, पूरा गहरा मंजरल है, मने एकदम पूरा माकुल दिल है। आर ऋतुराज बसंत कर हकवल पर, हकवल पर कोयल कुहू कुहू कुहक कुहक ही। कहे कि बसंत ऋतु के कोयलवा जेटा आवाज़ मारे कुहू कुहू, सेटा से पता चले कि बसंत ऋतु को हकवल है और बसंत ऋतु आ गेल हथिन। ई पारे अशोक गाछ, इधर अशोक गाछ है, और ऊ पारे बाकुल मने बबूल के पेड़ है। हवा फूले के गंध दूर देशे जाए खातिर चलल हत, हवा में एकदम चलल दूर दूर देश में जाए खातिर, जहाँ उदास मने प्राण प्रिया मने प्रेमिका बैसल ही, जहाँ वो बैठल ही। बसंतक पियास में की कह रे। दर्शनक बसनक नहि दर्शनक पियासे लोर आँखि डूबल ही ई नियर गीते वियोग श्रृंगारके भाव होय। मने कविताके बतवल रहल है कि की रकम से वियोगके देखल गेल है कविता। दू तीन बात एकर में याद हमनी रखे कि पहला चीज है कि इटा जो है एक रोमांटिक मूवमेंट से संबंधित कविता छायावादी झलक है। दोसर में वियोग श्रृंगार के प्रयोग करल गेल है। ओकर बाद से कहते बसंत ऋतु के वर्णन है, ऋतुराज के आह्वान करल गेल है, बाकुल ताकुल ई सब कुछ शब्द है जेटा हमनी जाने के। परीक्षवा में हमनी पूछते कि नहीं सेटा फिर दिमाग लगबे। परीक्षवा में पूछते कुछ लनिया दे देते आ कहते ई लनिया कौन कविता से लेल गेलै, तो कवितवा के नाम याद राखो। कहते आज हमर गीतक देसे के लिखल हथिन, तो श्रीनिवास पानूरी लिखल हथिन। ओकर में से कुछ शब्द पूछते, स्टेंजवा उठाई लेते और पूछते कि जे भाई कवितवा बतवा कौन कविता से लेल गेल है ई स्टेंजवा, ई लनिया, ई डंडिल गिला, तो ओकर में बुझ के टिक लगबे को। ठीक, अब हमनी कुछ देखे एकर में कुछ क्वेश्चन देल है सेटा के बारे में हमनी बात करबै। एटा एगो किताब से लागू मार्गदर्शन से ओकरे से हम खींचले है, तो हनियो बाजारे लेके अपन पढ़ सके है, नहीं तो फिर वीडियोटा देखियो पैसा होते नहीं लगे भी तो है ना। की कह रहा है सेटा देखी। पहला कविताटा है की रकम पूछते सेटा, तो आज हमर गीतक देश है गीत आँखिक गीत आँखिक गीत में गीत गाछक काव्य कविता लागे। कहे कि इटा जे है गोछक काव्य कविता, कौन गोछ कैवा गीत लागे, माने आँखिक गीत जे कविता संग्रह है ओकर में इटा कई नंबर में छपल सेटा पूछ, तो पहिल कविता लगे तो पहिल नंबर हो जीते, एक नंबर के ए हो जीते। दू नंबर आज हमर गीतक देश शीर्षक कविताएं गीतक देश the देश के कौन माने सही हकै, तो काव्य जगत है कि रचना संसार है, गीतक दुनिया है कि सब है, तो सब है हो जीते। तो इटा में सभे मारि देबो, काव्य जगत है, रचना संसार है, गीतक दुनिया है, सभे। आज हमर गीतक देशे कविताएं कवि कौन भाव फरिछ भेल है, कह आज हमर गीतक देशे कविता कवि कौन भाव फरिछ भेल है, कौन से भाव देखबल हथिन कविटे, तो कविता क्रम के सफलता भाव। हाँ भाई कविताटा तो सफल भेल सेटा के बारे में आनंद भाव इटो है, काव्य जगते पहचान हवे आनंद भाव एटो बतल कि कविताटा के तनी पहचान मिलल है पूरा खोरठा जगत में, सेटा झारखंड में, भारत में, देश विदेश में, तो इटा में भी डी हो जते सभे। आज हमर गीतक देशे फूटल सुधे फूल डारी डारी पाते पाते लटकल अलिकुल, ई कविताएं सुधे शब्द के कौन माने सही हकै, तो सुधे मने केवल छुछे, तो छुछे भी है, सिर्फ भी है, खाली भी है, तो एकर मने सभे भेतै, डी नंबर टा उत्तर भेतै। ई कविताएं अलिकुल के कौन माने सही हकै, के अलिकुल के कौन माने सही हकै, अलिकुल ककरा कहल गेलै सेटा कहै, तो कहते अलकुसिया, कुलकुली, कलकली, कांटाक दल, भौंराक दल, पत्र दल, तो सी नंबर तो भौंराक दल, मधुमक्खीके दल, भौंरा जेटा उतरे गाछे जाके बैठैत रहथिन सेटा। फेर कहै की कहि रहल है कि ई कविताएं डारी डारी पाते पाते भावे की हकै, डारी डारी पाते मतलब चारो दिशा में, तो की कहि रहल है चारो दिशाएं, तो हेतै पहले वाला टा भेतै पाते पाते गेलै तो भेतै ने ए नंबर टा भेतै। ई कविताएं अलिकुल केकर प्रतीक है, अलिकुल के मने के रिप्रेजेंट करे, पाठक के, प्रशंसा के, तो पाठक भी है और प्रशंसक भी है, तो दुइयो भेतै। तो कवि के विरोध के, कवि तो विरोधी कविता करल ना हथिन, तो डी नंबर टा भेतै, ए आर बी है ना, उत्तर भेतै डी। कहते ई कविताएं देशे डारी डारी पाते पाते शब्दे कौन कारक पड़ते अभिव्यक्ति। देख इटा ग्रामरवा जखन पढ़ेबो ना तखन इटा समझाई देबो, आँखि खाली इटा भी उतरवा समझ ले कि डी नंबर उत्तर होते अधिकरण कारक है, आ तोहनियो अपनों से पढ़ के इटा बुझियो, ग्रामरवा तनी पढ़ियो, कोई भी के बियन वहदार एकटा ले लिहो ना ओटा ठीक हो, टोटल खर्चा ले दिनेश दिन मनी ओटो ठीक हो, माने जेटा लेबही एगो लय के बेस के पढ़ियो, जितना पैसा हो अपन हिसाब से देखियो। और नहीं पारबे किताब तिताब किने ले तो हमर यूट्यूब चैनलवा में देखैत रहियो, हम पूरा CGL के वीडियो बनाई देबो तोहनी खातिर, जितना पारबो हमर जितना क्षमता है। अगला क्वेश्चन है 9 नंबर में, लेके फूले के गंध हवा छूटे दूर देसे प्राण प्रिया बैसल जहाँ शुष्क मलान बेसे, ई कविताएं कवि प्राणप्रिय ककरा कहल गेल है, प्राणप्रिय ककरा कह हथिन, तो प्राणप्रिय कवि मान प्रतिष्ठा के एटो लागे, इटा तो बुझाए कवि अपन प्रतिष्ठा बढ़ल, कविता सम्मान के तो एटो लागे, कवि के जस रीत के ओकर ख्याति मिले सेटा के सब हेतु, इटा डी एके रकम सब बुझाए से खातिर डी टा उत्तर भेतै। ई कविताएं फूलक गंध केकर प्रतीक है, कहे ई कविता में फूलक जे गंध है उटा के रिप्रेजेंट करे है, कवि के जस के, कवि के कृति के, कवि के रचना कर्म रचना के। तो देखो एहटो में सब बुझा है कि नहीं सभे कवि से हम कहली कवि के जेटा इज्जत पानी मिललै, खोरठा के मिललै, सेटा में ई खुश भई के लिखल हलथिन। तो एकरो में उत्तर भेतै डी सभेटा, एकरो में की उत्तर होतै सभेटा। तो ई रकम भेलो आज हम बोलियो आज तोहनी हम समझेलियो आज हमर गीतक देसे। ईटा तोहनी दू बेर सुनियो ठीक से और क्वेश्चन आंसर तक करियो तो आराम से समझ लेबी। बेसिक बात तोरा सिर्फ इतना याद रखे हो आज हमर गीतक देसे टाइटल के मीनिंग की है सेटा, क्या लिखल है सेटा, और कवितवा 2-3 बेर पढ़ियो तो बीच से उठे तो देख और माने एकर में कोताही नहीं बरते हैं। तोनी पढ़ रोज नहीं बेसी पारे तो हमर वीडियोटा भी 2 बेर सुनियो। और एगो बात तोहनी कहियो कि हम शुरू कर रही सीरीजटा तो और कोशिश करबो कि रोज तोहनी काल्हि नहीं पढ़ रही, काल्हि तनी बिजी हलियो, तोहनी जाना हमरो बड़ी काम जाए हो स्कूल तिस्कुल, तो समय में निकालि के हम तोहनी बतबे कोशिश करबो। और तोहनी हम एटे कहबो कि जितना भाई भतीजा गिदर बुतरू भाई बहन जते पढ़ा है सबके शेयर कर दबक और हमर चैनलवा के सब्सक्राइब कर दबक ताकि ज़्यादा से ज़्यादा बच्चा जैसे मने जुड़ते तो ओकरा फायदा होते, सेटे हमर उद्देश्य है। और हम विशेष are कोनो नहीं कहबो, फिर नया वीडियो के साथ मिलबो अगले दिन। तब तक अपन ख्याल रखा, ध्यान लायक पढ़ा। जय हिंद, जय भारत, जय झारखंड।